तो संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला पढ़ाने वाला हूँ फलक, किनारे अउ शीर्ष, ठीक है। फलक काला बोलथन, किनारा काला बोलथन अउ शीर्ष काला बोलथन, एकर बारे में हमन चर्चा करबो, ठीक है। तो फलक ला अंग्रेजी में बोल देथन फेस, किनारे ला बोलथन एज अउ शीर्ष ला अंग्रेजी में बोल देथन वर्टेक्स, ठीक है। तो ये जो होथे फलक किनारा, ये ह घन घनाभ ऐसे आकृति में आप मन ला देखे बर मिलही, ठीक है। मैं मेर एक ठो आकृति बनाए हूँ, ये ह घनाभ के आकृति हरे, ठीक है। वैसे ये ह एक ठो मान सकत हो इसने टाइप के एक ठो खड्डा हरे, या फिर अउ मान सकत हो तो ऐसना टाइप के कोई खड्डा हरे, ठीक है। तो अब आथन फलक, तो फलक हमन काला बोलथन, ठीक है। तो घनाभ की प्रत्येक सतह एक फलक है, ठीक है। का बोलत हे? घनाभ के प्रत्येक सतह एक फलक हरे, ठीक है। जैसे ये ह का हरे, ये एक ठो घनाभ हरे, ठीक है। तो एमा के ठो सतह है? एक, दो और तीन हुए चार, ठीक है। एक, दो, तीन, चार, तो चार ठो ऐसे सतह है और ये पाँच और ये छः, ठीक है। तो छः ठो एमा का है? सतह है, मतलब का हवय? छः ठो एमा फलक हवय, ठीक है। एमा उसने गिनती गिने जाए तो एक, है ना, और ये दो, और ये तीन, और ये चार, ठीक है, और ये पाँच, और एक पीछू के हवय, ओकर करे छः, ठीक है। तो येमा आप मन ला ये खड्डा के माध्यम से ज़्यादा समझ आही। एक, दो, तीन, चार, और ये पाँच, और ये छः, है ना। या फिर ये कोलगेट के खड्डा में भी आप मन देख सकत हो, ठीक है। ये एक, दो, तीन, चार, और ये पाँच और ये छः। तो छः ठो एमा का हवय? फलक हवय। ये एक घनाभ के आकृति हरे, ठीक है, जो कि आयताकार फलक से मिल के हा बनथे, ठीक है। ये जो आप मन ला दिखत हे सामने के हिस्सा, ये हा आयताकार हवय, ठीक है। यहू आयताकार है, यहू आयताकार है, है ना। तो घनाभ जो है आयताकार फलक से मिलके ही बनथे, ठीक है। तो अभी आप मन ला मैं बताएं कि फलक काला बोलथन, तो जो घनाभ म सतह होथे ओला हमन फलक बोलथन। और मैं आप मन ला ये खड्डा मन के माध्यम से भी समझाए के प्रयास करेंव, ठीक है। अउ आप मन हा ये पुस्तक ला भी आप मन हा घनाभ मान सकत हो, ठीक है। तो एकरो आप मन हा गिनती कर सकत हो एकर फलक के। देखो, ये एक, ठीक है, और ये दो, और ये तीन, और ये वाला कतका हो गए? चार, और ये ऊपर के पाँच, और ये नीचे वाला छः। तो छः ठो एमा फलक होथे, ठीक है। तो ए मेर आप मन हा लिख लहा, घनाभ में फलकों की संख्या, ठीक है, कतका रहिथे? छः रहिथे, ठीक है। घनाभ या फिर घन म भी फलकों की संख्या छः रहिथे। आप मन लूडो खेलथव तो जो पासा के उपयोग करथव खेले बर, वो ह एक घन के आकृति हरे, ठीक है। त उहू म आप मन देखियो, छः ठो फलक होथे, छः तक के ओमा गिनती लिखाए रहिथे हर फलक म, ठीक है। अब ये हरे घनाभ, एमा भी छः फलक होथे, ठीक है। अब संगवारी हो आथन हमन किनारा, ठीक है, किनारा काला बोलथन। तो संगवारी होथे ये किनारा के परिभाषा। का होथे किनारा के परिभाषा? दो फलकों को जोड़ने वाली रेखा किनारा कहलाती है, ठीक है। जब भी दो ठो फलक आपस में जुड़ही, वो रेखा ल का बोलबो? किनारा। जैसे ये खड्डा म समझव आप मन हा, ये एक फलक और ये ऊपर के भी एक फलक, ठीक है। तो ये दोनों के बीच में का हवय? ये एक किनारा हवय, ठीक है, देखत हव, या फिर कोना भी आप मन बोल सकत हव, ठीक है। तो एक फलक, ये दो फलक, तो दो फलक ला जोड़ने वाली रेखा का कहलाथे? किनारा, ठीक है। तो ऐसने एमा के ठो हवय? एक, ये दो, और ये तीन, और ये चार ठो, ठीक है, चार ठो हो गए। हाँ, अब एती बर आओ, अब ये भी एक फलक है, ये भी एक फलक है, ये भी जुड़त हे, है ना। तो एहू म किनारा है, एक, दो, तीन और ये चार ठो, तो चार और चार आठ हो गए। अब ये तरफ भी देखो तो एक, दो, तीन, चार, आठ और चार 12। तो हमन ला पता चल गए कि कोई भी घन या फिर कोई भी घनाभ जैसे आकृति म 12 किनारा होथे, ठीक है। अब ये रेखा मन ला वो चित्र म मैं आप मन ला बतात हूँ कि कोन कोन हरे, ठीक है। तो देखो, ये एक रेखा होगे, ठीक है, एक होगे, है ना। अउ येला देखो, ये दू होगे, ये तीन होगे, अब ये चार होगे, ठीक है। अब ये पाँच होगे, और ये छः होगे, और ये सात होगे, और ये आठ होगे, है ना, और ये नौ, और ये 10, और ये 11, और ये 12, ठीक है। तो ये तरीका से ये जो मैं आप मन ला खड्डा म 12 किनारा दिखाए, वो हमर चित्र म ये प्रकार से, ठीक है। तो एकर नाम भी आप मन लिख सकत हो, ये एक, है ना, और ये दो, और ये तीन, और ये चार, ये पाँच, ये छः, ये सात और ये आठ, ठीक है। ओकर बाद ये नौ, ये 10, ये 11 और ये 12, ठीक है। तो 12 ठो एमा किनारा होथे, ठीक है। ये खड्डा म भी 12 किनारा हवय, एमा भी हवय। अउ आप मन जो लूडो पासा खेलत होहा, ओमा भी 12 किनारा हवय, गिन के आप मन हा देख लू, ठीक है। तो संगवारी हो, ये होथे हमर किनारा के परिभाषा। अउ मैं आप मन ला कुछ ये जो आकृति हवय मोर मेर खड्डा, है ना, बिजली के, ओकर माध्यम से समझाए के प्रयास करें अउ ओला एमा आप मन ला दिखाए के प्रयास करें, ठीक है। अब हमन ह तीसरा चीज पढ़बो, ये शीर्ष, ठीक है, शीर्ष का होथे। तो संगवारी हो, ये होथे शीर्ष के परिभाषा। शीर्ष का बोलथे? तीन किनारों को जोड़ने वाली बिंदु शीर्ष कहलाती है, ठीक है। तो जेन में तीन किनारा, अभी आप मन ला बताए किनारा का बोलथन, ये जो हमर एक कोना हवय, ठीक है, इही ला हमन का बोल देथन, किनारा। तो जब भी ये तीन किनारा कोई बिंदु म मिलही, त ओला बोलबो हमन शीर्ष, ठीक है। जैसे ये खड्डा म देखव आप मन हा, ये एक किनारा होगे, ये ऊपर के एक किनारा होगे, अउ ये किनारा एक एती बर के होगे, ठीक है। तो ये बिंदु म तीन किनारा जुड़े हे, उसने इहू बिंदु म तीन किनारा जुड़े हे, इहू म भी जुड़े हे, इहू म जुड़े हे, ठीक है। तो कुल मिला के कतका ठो हमन ला मिल गे शीर्ष? चार शीर्ष मिल गे। ये चारों बिंदु ह का हवय? ह शीर्ष बिंदु हरे। एमा तीन तीन किनारा आपस म जुड़े हवय, ठीक है। तो चार शीर्ष ए पार के अउ चार शीर्ष ये वाला, ठीक है। तो चार अउ चार आठ शीर्ष मिल गे। कामा हमन ला? घनाभ म। अउ घन म भी आप मन ला आठे ठो शीर्ष मिलही, ठीक। तो अउ वो आठ शीर्ष ला मैं आप मन ला एमा देखात हूँ, ठीक है। तो देखो, ये एक किनारा, ठीक है, और ये दो किनारा और ये तीन किनारा, ठीक है। मतलब ए ह का हरे? एक ठो शीर्ष हरे, एक, ठीक है। इहू मेर देखो, ये एक किनारा, ये दो किनारा और ये तीन किनारा, ठीक है। तो ये का हरे? दूसरा शीर्ष बिंदु, ठीक है। अब ये मा देखो, एक किनारा ऊपर की तरफ, एक एती बर और ये एक एती बर, ठीक है। तो ये वाला कतका होगे? तीन, ठीक है। ये मा देखो, ये एक ऊपर, ये एक एती और ये एक एती, ठीक है। तो ये कतका होगे? चार, ठीक है। अब ये ला देखो, तो ये एक ऊपर, एक नीचे और ये एती, ठीक है। तो एक ओम कतका होगे? पाँच, ठीक है। अब ये वाला देखो, ये एक ऊपर, ये एती और ये दिशा मा, तो कतका होगे? छः, ठीक। हाँ, अउ एक ये है ना, ये एक किनारा, एक किनारा, एक किनारा, ये होगे सात। अउ ये मा देखो, ये एक किनारा, ये एक किनारा, ये एक किनारा करके आठ, ठीक है। तो एमा शीर्षों की संख्या कतका हवय? शीर्षों की संख्या आठ, ठीक है। तो संगवारी हो, आप मन ह अभी देखे हो कि जो घनाभ हवय, ठीक है, वोमा जो हवय, फलक के संख्या हवय, छः ठो फलक हवय, 12 ठो किनारा हवय अउ आठ ठो ओमा शीर्ष हवय, ठीक है। अउ यही तीनों चीज, छः फलक, 12 किनारा, आठ शीर्ष, आप मन ला घन म भी मिलही, ठीक है। घन अउ घनाभ म केवल अतका अंतर है कि घन जो होथे वो ह वर्गाकार फलक से मिलके बनथे, ठीक है। घन म आप मन ला सब फलक ह वर्गाकार ही मिलही, ठीक है। लेकिन घनाभ म आप मन ला कम से कम चार फलक आयताकार ही मिलही, या फिर पूरा के पूरा छह फलक भी आयताकार मिल सकत हे, ठीक है। तो घनाभ म आयताकार फलक के उपयोग होथे। घनाभ जो होथे आयताकार फलक से मिल के बनथे, एकर सेती हमन ओला घनाभ बोलथन। अउ जो वर्गाकार फलक से मिल के बनथे ओला हमन का बोलथन? घन, ठीक है। ये एक घनाभ के उदाहरण हरे, ठीक है। अउ ये भी एक घनाभ के उदाहरण हरे। अउ जो पुस्तक आप मन ला अभी अभी देखाए हव, ठीक है, ये भी एक घनाभ के उदाहरण हरे, ठीक है। अउ ये खड्डा भी एक घनाभ के उदाहरण हरे, है ना। अउ का है, ये माचिस भी ला आप मन ह घनाभ के उदाहरण बोल सकत हव, ठीक। अउ जो आप मन पासा खेलथव वो ह घन के उदाहरण हरे, ठीक है। तो संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से हमन सीखेन कि घन अउ घनाभ म हमन ह फलक, किनारा अउ शीर्ष काला बोलथन, इकर परिभाषा का होथे, इकर संख्या का होथे, साथ ही साथ जानेन कि घन अउ घनाभ म अंतर का होथे। तो संगवारी हो, यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही तो मोर ये चैनल ला आप मन सब्सक्राइब करव, साथ ही घंटा के बटन ला जरूर दबाहू संगवारी हो। काबर ओकर से आप मन ला ये फायदा है कि जब भी मैं हा ये चैनल म वीडियो अपलोड करहूँ, वो आप मन तक सबसे पहली पहुँच पाही नोटिफिकेशन के जरिए, अउ ओला आप मन हा तुरंत ही देख सकत हव, ठीक है। अउ प्रयास ये करो संगवारी हो कि मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए के, खासकर संगवारी हो वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करव आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर वो छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। अउ यदि मोर ये वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत होहा तो आपसे भी एक निवेदन है, हमर ये छत्तीसगढ़ म बहुत झने लइका के माता पिता मन बहुत कम पढ़े लिखे हवय, ठीक है। तो यदि आप मन ह कम पढ़े लिखे हव तो आपके पास एक मौका हवय कि आप मन अपन लइका के साथ बैठ के अउ मोर साथ ये जो गणित विषय ला साथ म पढ़ सकत हव अपन घर म ही, ठीक है। अउ अपन लइका ला अच्छा से खुद पढ़ा सकत हव अउ शिक्षित बना सकत हव, ठीक है। एमा संकोच के कोई बात नहीं है, आप मन के उम्र कुछ भी हो जाए, सीखे के कोई उम्र नहीं होवय, ठीक है। तो संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।